मैं तो पोऊंगी, मेरे तो भाग फूट रहे सैं। काम का तो वो टिंगर कोनी। एक बात है ना, ये बता, हाथ पां चाल रहे। बुढ़ापा में भूखी पड़ी रहेगी। माँ तै कहण का कोई फायदा कोनी। तू भी नहीं देण की ये। माँ भी उसकी ढाल बराबर कूण पकड़े पावै, कदे कितै, कदे कितै। तो माणस भी इसा हो है, अपणा नहा धो के ड्यूटी पे जा। माँ, ना परवीन सुत्या उठ्या, ना उसकी घर आली। 10 बज रहे हैं, कोई टाइम सै? के करेंगे बेटा, उठ के कर लेंगे, घंटा एक का काम सै। किसी बात कर रहा है माँ, के करया करें? तो किते खेत क्यार में तो जाणा कोनी। कोई खेत में ना जाणा, सुत्या रहो पूरे दिन। और सुत्ते रहेंगे, उठ बहू सवार एक छोरी कोनी माँ। 4-5 बजे उठ के ना लुगाई काम कर लाग जा, वा देख ले तेली बोड़िया। शहर में रह, फिर भी 4 बजे उठते सारा काम कर ले। भाई, उसकी बात उसकै धोरै है, म्हारी म्हारै धोरै है। हम तो गामड़ा में पड़े हैं, नुए उठां वारी। तो माँ, गाम में उठती कोनी बखत तो उठे बहू, पूजा पाठ करे, नहा धो, सारे काम करे हैं। या मैंने क्या तो गेर दी तन्नै 10 बजे सोण की। बखत तो वे उठे जिन म्हैस मूसां की सानी बेरणी, धार काढणी भाई, हमने के करना? तो फिर यो घर का देख्या क्या हाल हो रहा है? किते भांडे पड़े, किते कपड़े पड़े हैं। शाम 2 बजे उठ के, 3 बजे उठ के धोवांगे। फिर उसने उरे लिया बड़ आली बहू ने। मार ले तो हूँ, उसकी माँ भी तरह से गेल्या। फिर तू न्यू कह गाँव वाले भाई न्यू कहें, बात बनाओ, पड़ोसी न्यू कहें, फिर वा भी तो बात आ जाएगी ना। फिर उसकी माँ के मेरे आगे खाओगी दो रोटी, वा खा लेगी भाई। वो तो तू देख ले, मेरे तो कोई दिक्कत कोनी, मैं कहूँगा तो आ जाएगी वो तो। मेरे के दिक्कत सै, अच्छा भला दोनों घर म्हारा टाइम पास हो जाएगा। एकली बैठी हूँ। फिर पार किस तरह पड़ेगी, वो समझ नहीं ना, वो उठे 4 बजे, ये उठे 10 बजे, 11 बजे। कोई तो मैं उठ जाया करूँगी सुबह 4 बजे। फिर माँ, तू बुढ़ापा में काम करेगी के? तो उठ तो जाया करूंगी, काम चाहे ना करूं। मैं क्यों आदत खराब कर रहे हैं इनकी? इन्हें ठा दिया कर, अच्छा कोनी लगता। भाई, मैंने तो कह ली कई बार। कोई ना, मैं जाके बात कर लूँगा, बूझ लूँगा उसका और ले आऊँगा। तो कल नै बात नहीं बने, तो फिर उसकी माँ बजानी पड़े, तो भूंडा लागे फिर वो सौदा। ना, माँ तो क्यां नै बजाणी पड़ेगी। हाँ, तो वह है ना, फिर अपनी पे देख लिए। रह लेगी बेचारी, उन्हें भी सहारा चाहिए। परवीन रे, सिमरन। हाँ माँ। हाँ माँ, तू चोखी। न्यू तो देख ले बेटी, कोड दिन चढ़ रहा है। के माँ, 9-10 का टाइम होया, सोण भी ना देते आप आराम तै। ये सो लिए, सारी उम्र पड़ी सोण की, तो कोई काम भी होगा? के माँ, इब्बे काम हो गया, 9 बजे हैं। तन्नै तो 9 बजे काल मन्नै कही थी, छोरा होगा, बखत तै उठ लिए बेटी। अरे यो टेम सै तेरा उठण का, रोटी पोकी देणी थी उसतै। कोई ना माँ, आप पो दो, मैं तो, मेरी नींद पूरी ना हो रही, मैं तो सोऊं हूँ। नींद का के मतलब है, रोटी तो पोणी पड़ेगी तन्नै। तो आप पो लो माँ। मैं तो पोऊंगी, तेरी तो देख ली बात। जब तन्नै नू बेरा है, रोटी तन्नै पोणी है, तो फिर मेरी भी क्यों नींद खराब करी? मन्नै तो सो लेण देती। मैं तो पोऊंगी, मेरे तो भाग फूट रहे सैं। काम का तो वो टिंगर कोनी, तो साहब भी सुत्या पड़्या रह उठाणी ताई। इतना ही भूंडा लाग गया ना माँ, तो घर तै काढ दे। अर उन्हें इतनी भूख लाग रही है, तो शहर में जाके खा लेगा अपणे टिकड़ा नै। वो कित्ते खाओ, तन्नै के ठेका सै? हाँ, तो बस, तो फिर मैं कहती ठाई तन्नै। सो जा, अर हाँ, तो ना 2-4 महीने। हाँ, ठीक सै तै। 24 घंटे इस फोन कै पाछै पड़ी रहे, और कोई काम कोन्या के? घर में भतेरे काम हो हैं, थोड़े काम भी डगा लिया कर। के काम ना करा, तड़के तड़के तेरी माँ ने दिमाग खराब कर दिया, सुबेरे सुत्ती ठा दी मैं, इब तू सर पे आके चढ़ गया। तो सर पर चढ़ने वाली बात कौन सी होगी? उठ लेती थोड़ी बखत आज जाए, वो के रोज रोज आवे है। पहले तो तेरी माँ ने दिमाग खराब कर दिया मेरा। बस, तेरे तो दिमाग खराब बड़े हुए हैं। हाँ, और के, मेरे तो हुए ही हैं। फोन आया था भाई का। अच्छा। ये वो शाम ने सारे आऊंगे। फिर आ जाएंगे, आके सर पे चढ़ेंगे। सर पे चढ़ने वाली बात कौन सी होगी? हाँ, तो फिर आ जाएंगे, ये घर पड़ा। तो जिसे मैं डटे, एक दिन डटे, दो दिन डटे, तड़के जाओ तो थोड़ी टाइम तो उठ लिए। मेरे तै ना उठा जा। क्या तै ना उठा जा? माँ ने आदत खराब कर दी, पहले उठा करती, जब तो तेरी माँ ने आदत ना गेरी बखत तै उठण की। पहला तो बढ़िया उठा करती तू बखत तै। हाँ, तो उठी ना करती, जब तो तेरी माँ कहा करती, "बेटी सोई रह, सोई रह, सोई रह।" वो न्यू कहा करती कि भैया अपने घर में हाँ, तो मेरे तै ना उठा जा, साफ सीधी बात यो है। हाँ, तो वा न्यू सोचा करती कि घर में इतने आदमी कोन्या, अपने थोड़ी सो लेगी, नींद खराब ना करेगी, अपने वारी उठ लेगी। मेरे तै ना उठा तो एक आधी उठा भी जा करी, इसी कोई बात ना होया करे। ना जा। तन्ने तो एक बात की रट्टा पकड़ ली, ना उठा जा, ना उठा जा। किसे की तो सुन ले। सुन राखी है, अड़ा दिमाग खराब मत करे मेरा। मन्ने जद उठना होगा ना, मैं अपने आप उठ लूंगी। हाँ, बस यही बात राखी है। हाँ, ये बात है मेरी। और चल, मन्ने बाजार में किमे सामान लेना है, सामान दवा ले मन्ने। तो भाई और भाभी आऊंगे सांझ ने, ठीक, भाभी गैल चली जी। मैं ना जाऊं भाभी गेला, तू है चाल पड़। अरे उसने सामान का मन्ने बेरा सै। चल। तो इसका मतलब कोन्या मानना? ना, मैं ना मानू। ठीक सै ते, जा रोटी घाल ले पहले। हाँ, रोटी घाल ले, रीता डिग लिए ते रोटी खाते। दही भी ले आइए। ठीक सै। टीवी चल रहा है। रुको, रुको, पागल हो रहे हो क्या? झाड़ू। तो राह में क्यों गेर राखी फिर झाड़ू ने? कोई ना, थम चलो, मैं एक बार झाड़ू काढ दूं। अरे पाछे काढ लिए। ना, ना, पाछे के देखिए माँ, चलो थम चलो। तो आ जा बेटी, धर दे। हाँ, यो कचरा ना माँ, मेरे नू बर्दाश्त ना हो। तेरी बर्दाश्त तो तन्ने करनी पड़ेगी। देख ये कट्टा, अरे यो तो भीज रहा है, बांस और हो रही इसमें, धोणा पड़ेगा यो तो। माँ, राम राम। के बात, नींद ए पूरी कोनी होंदी के भट्ठे पर काम करोगे? राम राम। अरे ओ मोटला। कुलदीप, आ जा, आ जा। आ गए। राम राम। तेरी नींद खुलेगी जब ना। कै बज गए बेटा मेरा? धोला दोफारा हो रहा माँ, कै बज गए? आ जा बेटा, ठीक सै। आ तो गया मैं। राम राम। और तू सुनारा ही, दोनों हाथां में कड़े पहरे लोट रहा, नू काम चल जाए सुते सुते? बैठ जाओ। शर्म कर ले थोड़ी बहुत। बहू कित सै? बहू वो बाहर कूड़ा पड़्या था, झाड़ू काढण लाग रही है। कुत्ते काते लेके होंगे। बढ़िया, कद काढ लिया अगले साल है। और के? सुती होगी वा भी, और के। यो है काम है, सो के ना पता के कुंभकर्ण बणो एकदम। माँ। राम राम देवी, ठीक सै? आंदे झाड़ू काढण लागी। के करूं माँ, झाड़ू ए बारणा में पड़ी थी, मन्ने लागे मेरे खातर धर राखी थी, आंदे काढण लाग जा। कूड़ा तो ले बाहर तो उड़ के आ जा, झाड़ू तो कम तै कम झाड़ू की जगह धर और। एक बात है बेटा। फिर नू किस तरह कुत्ते घर भीतर बड़े, सीधे गेट कोन्या। बैठ जा बेटा, आजकल तो बैठ जा। ठीक सै। लग रहा था कुत्ते खींच ले गए। बैठ जा, अरे बैठे के बराबर में तू भी। कोई बात ना, आजकल बैठ जा बेटा। सोवत ना है। अरे यो सोण का टेम सै, तक काम का टेम हो रहा, काम सारा नू का नू पड़्या, बर्तन भी देखे, कुकर माखी भिनभिनावै इन पे। कोई ना भाभी, जा, चाह बना ले तू, उठ जाएगी भाभी। ठीक सै। ए बेटी, भाभी सो भीतर, एक कप उसका बना ली सिमरन का। ठीक सै माँ। और मौसी, ठीक सै ना ताऊ? हाँ, कति ठीक बेटा, तम बताओ अपनी। हम तो ठीक के हैं। और बेटा, खेत क्यार में? आ ले, खेत क्यार का भी। खेत क्यार तै के मतलब है? नींद पूरी नहीं हो रही इसकी। ओढ़ण तै खेत क्यार के बेरा इसकी के हो रहा है? के बात? मौसी आगे सारी बेइज्जती आज करेगा के? मौसी के भाई एक दो घंटे खातर आई है, आड़े रहेगी। मौसी ने बेरा पाट जा कितना कम मेरा है। के बात भाई, मौसी आड़े रहेगी? शहर में काम कुम बंद हो गया कितना? काम तो चल रहा है, 10-15 बर तो आणा पड़ा काम में। इसतै बढ़िया आड़े रह ले, क्यों किराया भाड़े लाए? ठीक सै भाई, रह लो। और घर का देना कम तै कम, दूध दही तो दाऊ खा लेंगे। अब करोगे तो खा ही लोगे। ठीक सै बेटा। करोगे तो खा लोगे, तेरे की हो रहा है, पर जो रहा है। तो हम भी करां, हाँ। ठीक सै बेटा, कर लेंगे। इसकी नीत कोनी ना, जोर पड़ गया, बेरा से बैठा हुआ। कौन का है काम करने की? तो के बात होगी, मैं भी कर लूंगी, मेरा के घर कोनी बेटा यो, मेरा भी घर सै। सही कहे मौसी। सुन, उठा दे जाके, क्यों बेशरम हो रहा है? बड़े छोटे घर आ रहे तो कोई काम धंधा सौ चीज हो। अपने टाइम पर अपने आप उठ लेगी वा। टाइम ना, ट्रेन चलाओगी उठ के, 5 बजे टाइम हो जाएगा। काम हो जाएगा घर में। हमारी आदत है भाई। तीन जने सो तुम, उसमें भी काम हो जाए। बेटा, मन्ने भी अड़कसान लाग जाए इनके लक्षण देख के, तो क्या करूं फिर मैं? फिर तुम कहो कि माँ खुद बराबर सुती रह, तैं कोनी फिर और मैं के पहाड़ फोड़ूं भाई? तो फिर मन्ने भी खाटे दिखे। इन्ना तो ठा दे कम से कम। कीर्तन कीर्तन हो, मंदिर में चले जाओ और इन बालकां ने काम लगा दो। करा है, नींद में सोया पाछा सारे भजन गाए दे। आपने तो आओ सर भजन भाजन तो। तेरे आओ। नींद में भाई मेरी माँ पहुंच जाए ना जी, बाप आ गए, टाइम पै ठाओ भी गया हमने, आप भी उठोगे। मैं के, मैं थारे सर I सूं। बहुत कम मेरी। सुनो, काम था मन्ने थारे तै एक नई बाल्टी ल्याके दो मन्ने खरीद के छोटी। टब भी ले दूं? बाल्टी, बाल्टी ल्या दो, इबे बर्तन धोण खातर बाल्टी मांगी माँ तै। माँ बेरा के बोली, बाथरूम में धरी होगी, ले ले। फिर नहाण की बाल्टी, उन तो बर्तन धोऊं मैं। नहीं, पहले बाल्टी धो, बर्तन धोण की बनाओ। चाहे किम में, अच्छा फिर उसमें और बढ़िया डाल दो कि उसमें पी भी ली और। पी भी लिया, क्या दिक्कत हो? पीण खातर ऊपर टंकी लाई, RO लाग रहा है, एडवांस ना चाल्या कर। ये पहला हांडू सुत्ता सवेरे का, तम तो उन अलमारी में जचा जाओ, कपड़े पहर तो ल्यूं RO है। अलमारी का हाल देखा है, उसमें मुस्या के लिंड इतने पड़े हैं, बस रहण दो। घर माँ तो गई, मेरा जी कोन कर रहा। नू बेरा होर तो पहले 500 रुपया में कोई सफाई करण आला बुला ले बाहर। अरे मुस्या के लिंड पड़े हैं, उनका हलवा बनाओगी, फेंक दे ठा के ना। और 500 रुपया में सफाई वाला चाहिए, फिर तू हवन करे अड़ा के ना। यो काम तो करना पड़ा तन्ने, उनका तो बेराजी से, वो ऐसा काम करके राजी कोनी, दोनों धणी बेर बेहुदे हो रहे हैं। तो उन्हें मैं धर दूं थारे लत्ते, थम भी इस्से घर के हो। अरे एक बात बताऊं तन्ने, बेरा सारी बातां, गंदगी मन्ने पसंद कोनी। 10 मिनट लागे पहले वो काम करने का, तो पाछे कर ले यार। तो के सिर बताऊं अर के सिर बूझूं थारे तै? एक बात बताओ, इनने इसे टाइम पे उठना चाहिए जब घर की सफाई भी हो सके। तो इस तरह उठे हैं, अपनी खा ली पी ली और फिर सो जा है। के करां, लठ मारां इनके, कह सकां हाँ। कोई ना, काल तो मैं सुधारूंगी इनने, मैं देखूंगी इनके टाइम टेबल के हैं अर के ना। वो किस तरह? इब तो किस तरह के, मैं तड़के 4 बजे उठूंगी तो किस तरह पार पड़ जाएगी 10-10 बजे सोण की? कोनी पड़ै। कोई असर कोनी। कोई बात ना, मैं देखूंगी ना असर, हो कोनी हो, चलो। के करेगी? खड़े हो ले, इसी भूंडी ढाल ना बैठो, उरा घणा कोनी। उठ जाओ। वो सुगले लाग रहे हो। ओहो। ओ हाँ। तो खुद चढ़ के कोनी बैठा, पागड़ी दे दे, इतनी देर में धरती में बैठ जावां ना। मेरा तो कोन्या गोड्यां में इतना सत, अर थारे घर की हालत ने देख के और सत्या टूट गई। ये रामायण ना छोड़ दे, और जाके उन्हें कर दे, कपड़े काढ दे मेरे, पहर ले। मैं तो पहले बाहर का काम निपटाऊंगी, आणिया जाणिया भी देखे तो भूंडा तो ना लागे। आणिया जाणिया देखते कोनी है, रोज देखे सैं, सारा बेरा उनने, किसी के साथ तो इब तक मैं कोन दिख्या करती इस घर में, इब मैं दिखूंगी तो और भी भूंडा लागेगा कि दो दो बहू है तो भी यो हाल। तेरी फोटो कोन लागे बाहर ना। उठ के चले जाओ, जाओ, और ऊपर ऊपर लोवर टी शर्ट वे पहर लो, इन्हें काढ के बाहर धर दो, उल्टे ना पहरियो, मैं धो दूंगी। बाल्टी तो ल्याके कोन दी। मान लेगी बात तो फिर लुगाई कौन करा? सुणे है के? सोण दे थोड़ी देर। सुण तो, खड़ा तो। वो देख, तेरी भाभी ने सारा घर चमका राख्या है, बर्तन, झाड़ू, पोछा, सब चीज कर राखी है उन्ने, कपड़े तै लेके जूते तै भी। मैं तो बाहर ने गई जब सारा घर चमकण लाग रहा था। ये एक दो दिन के चोचले हैं, एक दो दिन करेगी वा, फिर तन्ने ही करणा है। मैं ना करूं। और कौन करेगा? मैं ना करूं। और तड़के 4 बजे उठी होगी। बेशक उठी हो, पर मैं ना उठूं। मेरे तै उम्मीद मत राखियो। मेरा तो जो टाइम है वो उसे टाइम उठूंगी मैं तो। आपां तो किसे तै कोई उम्मीद नहीं, इधर आपणी नींद पूरी ना हो जाती। हाँ, तो ये काम मेरा है, मेरे तै भी किमे उम्मीद ना राखिए। मन्ने के उम्मीद राखणी है, मन्ने कौन सी घर का काम करणा है? घर का काम तमने करणा है। हाँ, तो मेरे तै भी उम्मीद मत राखियो। करेगी तेरी भाभी, करेगी घर का काम, मैं ना करूं। चाहे तू करिए, चाहे वा करिए, वो किसे ने सही कही है, चाहे छोरा पीसो, चाहे बहू पीसो, सासू ने तो चून टाइम पर चाहिए। चाहे तू कर घर का काम, चाहे भाभी करो। हाँ, तो वा ही करेगी, अपने तो बस की है नहीं। मेरे तो 10-11 बजे तै पहले उठा ना जाता। यही तो 10-11 बज रहे होंगे। हाँ, इब तो बज रहे हैं। तो कम से कम एक कप चाय बना लेती। ठीक सै, बना के लाऊं। हाँ, तो बना ले। कर दी नींद खराब। सो हूँ मैं, फिर ठा लिया आके चाय बना के। और बिस्कुट ले आइए। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। अरे पागल, गेट खोल। पूजा पाठ हो लिए घर में, गेट नहीं बंद करने, बाहर निकल, चल ना। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। के बात, नींद पूरी ना हुई है? 5 बज रहे हैं, सोण तो दे। 5 बजे ही, मैं 11 बजे उठा करूँ। देख, धूप ले। राक्षस हो गए जो पूजा पाठ तै टलो। माँ, ले, धूप ले। जाए मंदिर में, तुलसी में पानी दे दिया? हाँ। नहा ले तावला सा। और वो बन्नो के कर रही? सिमरन! श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। नहा ले जाके, ले, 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 ये तो सुबह सुबह राम कथा गा राखी दीदी तने, सोण भी ना देते ढंग तै। राम कथा के होती? राम का नाम लिया है, पूजा पाठ करी है सुबेरे सुबेरे। अरे खड़े हो, नहा के आओ दोनों जने। चल तू भी। नावां दीदी, सोण दे, 10-11 बजे उठा करा आराम तै। आज तने 5 बजे ती ठा दिए। कोई मतलब ना है 10-11 बजे सोण का, धर्मशाला कोन्या यो, घर है। और उरे की बहू है तू, लक्ष्मी है इस घर की। तन्ने तो 4 बजे उठना चाहिए, नहा धो के 5 बजे पूजा पाठ करके 6 बजे नाश्ता तैयार कर देना चाहिए। तू भी ना नाश्ता ना, ना, मैं उठा दिया भाभी, मन्ने तो सोण देती। तो माणस भी इसा हो है, अपना नहा धो के ड्यूटी पे जा, राम का नाम लेके थोड़ी देर रेस्ट मार के आ। ड्यूटी पे वो डांगरां ए धोरे जाना, और किते कोन जाना। कोई बात ना, तू नहा पर फटाफट। ना नहा जा दीदी मेरे तै। ना नहाया जा का क्या मतलब है? मन्ने सोण दो, मन्ने नींद आ रही है। उठ के माँ। बस पूजा पाठ करिए। इसतै कहो ना, नहा के आओ, फिर मैं नाश्ता बनाऊंगी, मेरी मदद करे रसोई में। हाँ, ठीक है बेटी, जा। ये बात माँ तने बेरा कोन्या के? 10-11 बजे तै पहले ना उठती माँ। तो ये भी इस घर के रूल बदले जाओगे, समझ गया? 11 बजे तक ना उठते, जब बे इस घर का कूड़ा करकट बनाए रखो हो। ये अपने रूल है ना, शहर में राखिए, इस घर में कोन्या चाले। मेरे तै जोड़ पर उठा जागा, नोट पर उठूंगा। और मेरे तै भी। गाल में देख क्या लुगाई, दो दो घड़िए सिर पे लेके पानी भी भर लिया घर का पूरा। तू नहा के आ तावली, जा, चल। हाँ, नहा के आ, मैं ले आऊं कपड़े काढ के अलमारी में तै, और तू भी चल, बाजू रहता है। उठ सको है तो आँख खोल लिया कर, तो सीख लियो किमे। थारा बेटा तो उठ आठ के रेस करण ने भी गया, 1 घंटा हो गया उनने। शाबाश बेटी, तू ए ले आओगी इस घर ने ढंग से लाइन पे। कोई बात ना, थम भी नहाओ जल्दी से, काल के नू के नू। सुसरा कमीणे, अरे मैं भाज गी जमा ए। के टेम हो रहा है? क्या हो रहा है? तड़के तड़के तेरी लुगाई नहीं बसण देती। अरे तू कै बजे उठा बेरा? रेस मार के ना खेत खात संभाल के उल्टा लिया। फिर शान कर दिया मेरे ऊपर। तो क्या हाल हो रहा है? बनिया बना के पेट देखिए। भाई, मन्ने ना छेड़ा करो, ठीक है? मेरी नींद पूरी ना होगी ना, पूरा दिन सर दुखागा। मैं लठा दे तोड़ूंगा तेरी। हाँ, लठा दे ही तोड़ेगा। घणा समझा लिया। शहर में लिकड़ जा, जा, ठीक सै। तू घर से लिकड़ जा, सब बढ़िया था। अड़े रहूंगा। ये रूल रेगुलेशन आड़े कोन चालै। चल लेंगे। अपने बाहर चला लिए। और मेरा मैं भी तो समझाऊंगा प्यार तै। गुद्दी में दूंगा इब, उठता बैठता। हाँ, बस, तू है इस झुंड में, गुद्दी में देगा। अरे देखिए, अरे देखिए, फिटनेस भी कोई चीज हो है। हाँ, मन्ने क्या करना है फिटनेस का? अर फिर मेरी बढ़िया फिटनेस है। न्यून बात तेरी बॉडी रोन लाग रही है। क्या तन्ने बसण देंदी भाई? तड़के तड़क लागी हुआ उठ के थाल ने ठा के पूरे घर में धुआंधान कर दिया। पूजा पाठ कर यार। और ये पूजा पाठ, नींद है सबसे बड़ी पूजा पाठ। नींद पूरी ना होगी, नींद ना के मैं कोने हो दिन में। नींद और भूख पूरी ना होया करे। पहले चार खा, आठ रोट खाओ, भी ना भरता तेरा। मैं तो 12 खाऊंगा। और कर ले तन्ने जो करना था। अरे ना ठा दियो। मानू सो ना, तू टाइम देख ले, क्या हो रहा है। जा, सो लेट जा, कुक्का। सो तू। तड़के तड़क आ जा रे। ले सो। खुली नींद। और गेरूं? मन्ने खेत में ही जाना पड़ेगा। चला जा, साला पाडा हो रहा खा खा के ना। आराम हो रहा है, उठण का नाम पर जमा ए। मैं सोऊंगा तड़के तने, सोइए। सिमरन मेरा ने कित गई नींद में, खुली सै के ना, चाह भी कोनी उरे। कित गई मैं? सिमरन, ए सिमरन। उरे भी कोनी, सिमरन कित गई? सिमरन, ए सिमरन, सिमरन। ए। हाँ माँ। चाह बना दे थोड़ी सी। के चाह माँ? तड़के तड़के तो उन्हें सोण ना दे, इब तू आगी। ए, पाछे सो जी, पहले मन्ने चाय घूंट दे दे। ए माँ, आ जा नहीं, हो रही है चाह, क्यों नींद खराब करे है? ठीक। आ जा, पाछे पी लांगे चाह, सो जा। सो जाऊं? हाँ, सो जा। बिठा। ठीक हो, बस हो जाएगी, नींद भी कोन लेण देंदे पूरी। मैं बिठा दी। प्रिया, ए प्रिया। के सांग खंडा राख्या इनने, देखो। के माँ? यो देख। हे भगवान। माँ, के बात बेबे? के सै दीदी? चौधरण। हाँ। के बात, हम जमा ए डूब गए हैं? या तो बालक सै, चले, कम से कम हमने तो सोचनी चाहिए थी। माँ। नू देख कड़े सूती है। कड़े? खड़े हो। रात में 10 बजे सो गए थे, 5 बजे ठाए हो। तो नींद पूरी कोनी हुई। 7 घंटे में नींद पूरी कोनी हुई। उठ जा। आ जा माँ, खड़ी हो ले। चल। के बात माँ, शर्म ना आई थोड़ी बहुत भी? माँ, इस घर का खाता इनने खराब ना कर रख्या, थमने कर रख्या है। तड़के थम उठो ना तो या आप उठे भाजती, पर थारी नींद पूरी ना होती 12-12 बजे ताई। अर जब्बे तो बरकत कोन्या, जब्बे तो 5-5 हजार रुपया खातर फोन करो उड़े। के करो उठ के? तो इस रुपया का भी दोष दिखाओगे तुम? दोष ना दिखाती, जब घर में साफ सफाई हो, पूजा पाठ हो तो जरूरत ना पड़े, बतेरी लक्ष्मी बापरे। तो फिर वो काम इसका है। खड़ी हो ले। तो बुआ। सारा ने क्यों पीसण लाग रही, वो काम इसका है। यो काम इसका कोन्या, यो काम थारा है, या थारे पैड़ी चलेगी। जब थम टेम तै उठो ना, तो इसका भी जी कोन करेगा वारी तक सोण ने। ऊ ना तो शर्मा शर्मी में उठ जाएगी, पर जब थमे 12 बजे तक सो, तो इसने कहनिया कौन है? माँ, के करा? इस दीवार का सहारा तो छोड़ दे बेबे, इतना बुढ़ापा ना आया है इबे। और जाके नहा ले। कपड़े भी धर आई थी मैं बाथरूम में, चाल। अरे कोई से कूण में पागी ना तो देख लिए। माँ, देख मेरी ये चीज बर्दाश्त कोनी होंगी, जाके नहा ले तू भी। माँ, तो नहाया कोन जा। हम रोज कोन नहाया करो। रोज कोनी नहाया करा? मतलब? बेटी, 2-3 दिन में एक बार नहा लिया, कपड़े कोन धोणे पड़े फिर रोज। भगवान। प्रिया। ठीक सै। बेटी, अपना चाल उल्टी है शहर में। हो रहा है, नाश्ता बन रहा है, आप नाश्ता तो करो, आ जाओ। ना, जाओ। मेरे कान के देखो, कर लो बात। हाँ। शहर में जाण की कह, उल्टिया कोन रह आड़ै। शहर में के करोगे बेटा? माँ, कुछ गलत कोन कहती। देखो, रोज रोज घर में कलेश ठीक कोन्या। एक महीना हो लिया, एक महीने तो मैं तो अपने सारे काम टाइम पे करूँ हूँ। टाइम पे थामने नाश्ता, टाइम पे थामने रोटी। ना 12-12 बजे तो थारा नाश्ता होया करे, अर 12 बजे थामने रोटी मिल जा है। उस चीज ने तो कोन देखते थाम, ना मैं थारे हिसाब तै चाल पा अर ना थाम मेरे हिसाब तै चाल रहे, तो कोई फायदा कोन्या माँ। कोई बात ना बेटी, तू तेरे हिसाब तै कर ले, यो आपके हिसाब तै कर लेंगे। के दिक्कत है? माँ, एक महीना हो गया, सर में दर्द हो रहा है। घर में सब एक पैड़ी चले ना, जब ये सब राजी रहा करें। इब ये तो आपके हिसाब तै सुत्ते रहे 12-12 बजे तक, मैं 4 बजे उरे घंटी बजा दूं, तो फिर ये उठ के किचकिच करें। कौन कहे भाभी तने घंटी बजाने की? तू भी सोया करे 1-1, 1:30-1:30 बजे ती। कोनी सोया जा मेरे पे तो। हाँ, तो ना सोया जा तो ठीक सै, बढ़िया, अपने जाओ, हम भी सुख शांति तै रह लेंगे, तम भी। तो सोण की शिक्षा ना दे रखी मेरी बेटी तै, अच्छी शिक्षा दे रखी। दिखा हो तो मौसी। शर्म तो सै कोन्या। अरे सारी शर्म तेरे है ना। हट। लेके अपने बालकां ने जा भाई। क्यों जा भाई, मैं तो कोन जांदा, बता ले, बोल। ना जा फिर। हाँ, बस तो फिर। हाँ, तो म्हारी ना जिकरा जाऊंगा, जिकरा रहूंगा। म्हारी नींद में दखल अंदाजी मत दिया करो। माँ, एक बात है ना, ये बता, हाथ में चाल ना रे। बुढ़ापा में भूखी पड़ी रहेगी। माँ तै कहने का कोई फायदा कोनी। तू भी नहीं देण की है। माँ भी उसकी ढाल बराबर कूण पकड़े पाओ, कदे किते, कदे किते। ठीक है। इनका बस कोन चाले ना, लैटरिन में बड़ के सोवे। बेटी, मैं तेरे गैल चाल पड़ूंगी। मम्मी, मेरी गैल तो कती पार ना पड़ेगी। उड़े तो मैं और 1 घंटा पहले उठूं हूँ। उड़े तो कोई भी लुगाई ना सो आसपास की कॉलोनी की। उठ जा। 4 बजे लुगाई गली में घूमण लाग जा है। आड़े तो दया धक्के मारण हो रही है, उड़े ले जाएगी माँ। आराम से रही रहने। डट जाएगा। आराम तै सो और आराम तै उठे। ठीक सै बेटी, मैं चाल पड़ूं, मैं उठ जाया करूँ, तेरे गैल ले चाल। इब जाके तो क्या करेगी कि मैं तो सुधार होया, थोड़ा बहुत और हो जाएगा। कोन बेटी, गलती होगी, कोन सोऊंगी मैं। कोई ना माँ, तो चल, मैं तो गैले ले चल लूंगी। ले चल तो, माना तो कम तै कम। नू क्यूकर चले जाओगे? मैं अड़े एकली पड़ी रहूंगी गांव के बीच में। सही कह माँ, या बात तो बढ़िया। इन्हें तो ज्ञान सै कोन क्यां का, लठ सै, खेत में जा उड़े सो जाएगा, और किधर जा उड़े तो पड़ जाएगा। या एकली रहेगी, गाम के बीच में अच्छा कोन लागे। बेटा, तू समझदार है, तू ए देख ले इस घर ने। किम्मे कोन देखना, हम आप देखेंगे, बतेरे समझा लिए प्यार तै। ठीक सै भाई, जा। चल। कम तै कम नींद तो पूरी हो। हाँ, कर नींद पूरी, देखो कितना सोवा बेटा तू भी। कुंभकर्ण मैं भी बना दी, आप तो थे। यो शरीर खराब हो जाए, मैं पाछे रोवांगे। हाँ। आजा, सामान लिया तू। ये खराब हो जाएगा। हो लिया था तो। बेबे। अरे जा। टाइम तै उठा कर, टाइम तै काम करया कर, समझी? अर ये हो लुगाई के लक्षण तो, बाकी थारी मर्जी है। अरे जा, और जो सोना तो भीतर जाके सो जाए, नहीं वो भांडे इनका काम सै। हाँ, ठीक सै, सोऊं मैं। चाय बना दूं माँ? ले चाल ना बेटी मन्ने। मेरी भी बना दिए कॉफी वाफी। 6 बज गए। लाग रही। सुणे के? अरे खड़ी हो लेगी? ए, के सै? सुबह सुबह दिमाग खराब करण लाग रहा, सोण दे। अरे सो जिए, खड़ी हो ले, भूख लाग रही है, किमे खाण ल्या दे। सो जा चुपचाप, खवाऊं तन्ने आलू के परांठे तड़के तड़के, नींद खराब करण लाग रहा। मैंने कहूँ खड़ी हो ले, कई देर होगी है, आँख खोल है, बोल के फिर मीच ले है। मन्ने तेरे तै कई बार कह ली है, भूख लाग रही है, किमे खाण ने ल्या दे। तेरा ना भरा, खा खायो जेद काढ़ राख्या। फिर के बात होगी, तेरे घर तै खाऊं के? हाँ, मेरे घर तै खा है। जब मैंने तेरे तै न्यू कह दी, जाके ना बना के ल्या, तो बना के ल्याणा। मेरे बस की कोना बनानी, खा खा चून हो रहा। अच्छा, बोला भी है फालतू। तूने मेरा मारा है? और किसका मारूंगा? न्यू बता दे। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा मारण की? एक जरूर तन्ने पलासणे पका के दूंगी। मैंने कहूँ जाण दे इस हिंदी ने, ठीक सै? खड़ी होके चुपचाप एक कप चाय बना ले। मेरे बस की है कोना चाय बनानी। अरे सांझ की ल्या दे, सांझ की तो धरी होंगी। किमे ना धरया, अर ना मेरे बस की बनानी। मैंने कहूँ घणी ना बोला ना, जान तै मार दूंगा। मार के देख, इब के हाथे लगा दिए, दिन में तारा ना दिखा दूं तन्ने। हाँ बस, ये तारे दिखाने आए हैं। हाँ। सही रोया करती वा भाभी। हाँ, ठीक सै, रोया करती तो जा भाभी धोरे। मैंने कहूँ ना बोला मेरे आगे, ठीक है? कदे तन्ने बना दूँ चौधरण। खड़ी हो, कोटू ला क्यों ना दे तू? मेरे तो बस की है ना टूक पोणे। और अलमारी में बिस्कुटां के पैकेट धरे होंगे, एक कप चा बना के मैं ल्या दे। खड़ी हो ले साइड दे इन्हें। इन्ना अच्छा खून पिया। सही रोया करदी भाभी, सही कहा करदी। हाँ, तो जा तेरी भाभी धोरै। मैं बना दूंगा, तन्ने बुलवा दूंगा। इब ती नहीं लाई ये बना के। माँ, उठ ली के? बेटा, किमे ल्या दे ना खाण नै, पेट में चूहे कूदे हैं भूखी के। भेज राखी है माँ वा, के बना के ल्याओगी? के भेज राखी बेटा? वा बड़ली बहू थी प्रिया, टेम पे खाणा तो मिल जाया करदा, पेट तो भर जाया करदी म्हारा, थारा तो यो भी काम कोनी। उसने तो या आदत बिगाड़ दी। ठीक है। मैं तो देख आई रसोई में, ना तो किमे बिस्कुट और वो दूध मैं सांझरा फ्रिज में धरना भूल गई, वो भी पाट गया। ले, कित तै ल्यावां बता, चा खातर दूध। मन्ने लाग रही है भूख ही। अगर ना किमे है ना, तो चून नै घोल के नै और रोटी पो ले। मेरे बस की कोना रोटी पोणी। और किसके बस की, न्यू बता दे मन्ने। तू ना बना खुआओगी तो और कुण खुआओगा हमने? बार बार मेरे हाथ मतना लगावे, समझ गया? मैं तो समझ रहा हूँ, पर लागे तू कोना समझे। एक आधा और धरना पड़ेगा तेरे। तू धर के देख इब की बे। धर के देख। माँ, एक काम कर, या रह लेगी आड़े एकली, इसने भी इतनी नींद आवे है। चल। सो लेगी। चल। माँ, मैं एकली क्यूकर रहूंगी? हम रह लेंगे शहर में जाके भाई भाभी धोरै, और तू रह आड़े आराम तै। तो मैं एकली ना रहूं आड़े। के बात है, तन्ने तो नींद आवे है, सो जा। ना माँ, कोई ना, मैं बखत तै उठ लिया करूंगी। या आदत हमने बिगाड़ दी तेरी। अगर जो हम तन्ने टाइम तै ठावां हो ना, तो या आदत पड़े ना हो। भाई, कहण लाग री, बखत तै उठ लिया करेगी। फिर तो बखत तै उठ लिया करूंगी मैं। तू बखत तै उठ लेगी तो फिर वे भी आ जाएंगे उरे। हाँ, ठीक सै। वे तो इसे बात खातर गए हैं। बुला लो माँ। के ये माहौल पसंद कोनी मेरी बहू नै, बड़ली बहुत सै लायक। ठीक सै। हाँ। माँ, ठीक सै। भाई भाभी धोरै मैं चला जाऊंगा शहर में, मैं ले आऊंगा हाथ पाथ जोड़ के नै। लिया भाई, उननै मना के ना कर दिया गलती। सारी गलती तो मेरी भी है, मैं भी इसकी गैल पड़ा रहा करता। न्यू देखा करता ना, 11 बज गए, 12 बज गए, 1 बज गया, खेत में जांदा तो खेत में सो जांदा। न्यू ना देखा करता के टाइम है, के टाइम ना है। मैंने भी कदे काम का ध्यान ना दिया और ऊपर तै अपना शरीर खराब कर लिया। और मैं चला जाऊंगा शहर में, हाथ पांव जोड़ के मैं ले आऊंगा भाई भाभी नै। किते जाण की जरूरत कोनी, एक फोन करण की देरी है, मैं फोन कर दूंगी, आ जाएंगे वे। अर बेटी, तेरे फायदे की कहवां हां, मेरी तो बीत गई, मन्ने तो चाहे रोज सुआ दे, सो जांगी। आगे तन्ने घर चलाणा है, तड़के बालक भी।